बबुनी बारी बहुत भाग्यशाली बारी बहुत भाग्यशाली बारी लेकिन अब समझ ली कि जहाँ लेकिन लाग जाला ना हो जा कुछ ना कुछ माहौल खार कुछ ना कुछ गड़बड़ बा। लेकिन जब सुनले शेषनाग कहले कि बाबा ए बाबा लेकिन का कहले कि राजन तू बड़ा देवता कुल लेकिन तहार बेटी राक्षस कुल में शादी राक्षस सोच के भक्त से लागल कहले कि बाबा ऐसा कोनो उपाय बताई जौना से ई रेखा कटित हो जाओ काहे कि हमरा से हरगिज सहन ना होई हम बानी देव कुल में और हमार बेटी राक्षस कुल में चल जाओ तो कहत रे बाबा के राजा ए राजा ई जौन रेख लिखा जाला ई रेखा कबो कटे ना ई जौन लिखल बा ई होइए के रहे अब बाबा चल गइले धीरे धीरे बबुनी से आसियान भइल बारी 5 साल के तो कहतरी कि पिताजी हम जंगल में चाहतानी कि जाके तपस्या करे शेषनाग कहले कि जंगल में तपस्या करे काहे खातिर जइबू द्वार पर तारा के जौन देवता के कहबू मंदिर बनवा दे कली जना अगर द्वार पर तपस्या करब पिता होके के नाते रहुआ कबहू कह सकनी कि बेटी एक लोटा पानी पिया दो हमार ना कहल फर्ज नहीं खे बनत कबो हमार तपस्या पूरा ना होई हम जाए जंगल में ही निश्चिंत तपस्या करो बबुआ पहुंचल बारी जंगल में जान जाए कि पहुंच के पीपर के पेड़ के नीचे आसन लगा दिले बा हर डाल डाल में लाल कपड़ा बांध के तपस्या शुरू कर दिले बा पीपलों के गाछिया पीपलों के गाछिया लागल बाया सनवा हरा लागल बाया सनवा से तपवा लागिना बबुनी तेजली रे भवना ओ की तपवा लागिना नारद जी जानिए कि जैसे आज के विदेश मंत्री ना होला लोग वही तरीका के वो घड़ी को विदेश मंत्री दूरसंचार मंत्री उनकर काम यह रहे कि एने के खबर ओने के खबर एने नारद उनकर नामे रहे नारद जी के झगड़ा लगावल केहू छोड़ाइयो ना पावत सोचले कि एने तो ठीक बा तनी चले द लंका और का स्थिति बा चले द विदेश लंका और चले द की का स्थिति बा लंका पहुंचले तो रावण अपना बेटा मेघनाथ से कहता कि बेटा बेटा जीवन भर आज तक कबहू हमारा साथे केहू विजय नहीं खे पौले लेकिन फर्स्ट बार देवता के राजा इंद्र हमरा के लड़ाई में हरौले बा हमार बेटा होके के नाते अगर बाप के गैल इज्जत वापस ना ले आइबो तो बेटा के मनमान ना भा शेषनाग से कहले जाने मेघनाथ से कहले कि जाके रावण इंद्र के बंदी बना के ले आवो तब माने कि तो बेटा रावण के हवो हमार गैल इज्जत के तू वापस ले मेघनाथ कलश के बाबूजी पिताश्री ही काम कोनो बर नहीं खे चल देले बड़े इंद्र भगवान के बंदी बना नारद जी लीला देखले तो तुरंत भागो लइले इंद्र भगवान से कहले कि इंद्र भेजा तू परियन के साथ में लीला रस लीला रचौले मेघनाथवा तारा के दिया बार के खोजा रस लीला के ढीला करे जाहे दिन धरा जेबो कूट कूट के तारा के लंका लेके चले जाए
जान जाए की बात सुन के भाग चलले कहानी के एजे रह देता कहानी के यही जा रहे देता अब तनी एगो प्रसंग एगो लय लयदारी